बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों, साथियों, ॿुधंदड़ो, तव्हां सॼणनि जी ख़िदमत में सिक भरियो सलाम। इन दुआ सां शाल जिथे हुजो शाद ऐं आबाद, हमेशा मुस्कुराईंदा रहो। सुहिणा साईं, असांजी अलफ़ लैला सीरीज़ तव्हां दोस्तनि प्यारनि जे ख़िदमत में जारी सारी आहे। दिलचस्प किसनि सां गॾु 125 किस्तूं असां उन जूं तव्हांजे साम्हूं पेश करे चुका आहियूं। इन ई उमेद सां त तव्हांखे ज़रूरु उहे पसंदि आयूं हूंदियूं। अॼु उन सिलसिले जी किस्त नंबर 126 असांजो किसो पियो हले नूरदीन अली ऐं मरियम जो। उन जूं 3 पार्ट असां तव्हांजी ख़िदमत में पेश करे चुका आहियूं। अॼु उन जो बक़ाया किसो इन ई उमेद सां त तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो। पर दोस्तो, असां अॻ में बि तव्हांखे अर्ज़ु करे चुका आहियूं त असांजी हिमत अफ़ज़ाईअ लाइ असांजे चैनल जी लिंक जेका आहे सा पंहिंजे दोस्तनि प्यारनि वास्ते वारनि ॾे शेयर कयो, उन्हनि खां सब्सक्राइब करायो त जीअं असांजी हिमत अफ़ज़ाई थिए ऐं असां दिलचस्प खां दिलचस्प किसा तव्हां सॼणनि जी ख़िदमत में पेश करे चुको। हाणे हलूं था असां किस्त नंबर 126 ते। कल्ह असां तव्हांखे ॿुधायोसीं नूरदीन नशे में अची ऐं मरियम खे खपाए वेठो, जंहिंजे लाइ मरियम झलियो हुअसि उहो ई साॻो फ़रंगी जेको हुयो सो हिन खां मरियम 1000 दीनार में ख़रीद करे वियो। सौदो थी वियो, मोटी आयो, अची मरियम सां ॻाल्हि कई। मरियम मयारूं ॾिनसि त मां तोखे सम्झायो हो, पर तूं वरी बि न मुड़ी। हिन बि पछतायो, पर बसि को क़िस्मत में ईअं हुयो। ॿई रोअनि पिया, परेशान लॻा पिया हुजनि। हाणे सौदो त थी वियो, हे अञा वेठा ई हुजनि त उहो फ़रंगी बची पहुतो। जीअं फ़रंगी आयो त मरियम उनखे चमाट वाहे कढी। चमाट हणी हिनखे चई त मलऊं न, मुर्दार, तूं मुंहिंजी पचर न छॾी, नेठि हिते बि अची पिया अथई। मुंहिंजे मालिक सां तो धोखो कयो, ठगी कई, पर मूंखे उमेदु आहे त इन में बि अलाह साईं का बहितरी रखंदो। फ़रंगी खिली ॾिनो। हिनखे चई त मां कहिड़ो धोखो कयो आहे, मां कहिड़ो गुनाह कयो आहे, मां तुंहिंजे मालिक सां ठगी त कान कई। तुंहिंजे पाण पंहिंजी मर्ज़ीअ सां तोखे खपायो आहे, मूंखां पैसा वरिता अथई, मूं वटि शाहिद आहिनि, मूंखे मसीह जो कसम आहे, ईसाई हो, मूंखे मसीह जो कसम आहे, जेकॾहिं तोसां मोहबत हुजे सा त तोखे खपाए हाजा। तूं आहे जरी, तूं सम्झे कान थी। माना इन मां महसूसु थियो पियो त हे ॿई हिक ॿिए खे को सुञाणनि पिया। हाणे हीअ जेका छोकिरी हुई मरियम, कुदरत जा रंग आहिनि। हे हिकिड़ो ईसाई बादशाह हुयो, हे उन जी धीअ हुई, माना बादशाह जी धीअ हुई, शहज़ादी। पोइ तक़दीर जा कम आहिनि, कॾहिं बादशाह जी धीअ ई दादुली अॼु ग़ुलाम थी ऐं हिकु हथ खां ॿिए हथ पई खपे। अफ़रनि जा शहर हुयो, अफ़रनि जा वॾो हिकिड़ो ईसाई शहर हुयो, ईसाई बादशाह हुयो, शाहूकार शहर, मालामाल शहर, आबाद शहर, कारीगरीअ जो मर्कज़ हो हिननि जो शहर। अजीब अजीब शयूं हिननि जे शहर में ठहंदियूं ऐं उहे विकिरो थींदियूं हुयूं। उन सां मुल्क मालामाल हुयो। हीअ जेका छोकिरी हुई मरियम,
पंहिंजे माउ पीउ जी अकेली न्याणी हुई, अकेली जो हुई त लाडली बि हुई। बादशाह पंहिंजे धीउ खे सम्झ भरी थी दुनिया जा जीअं इल्म सेखारिबा आहिनि उहे सभु इल्म पंहिंजे धीउ खे सेखारे। उस्ताद रखी ॾिनई जिन हिन खे उहे बादशाही इल्म, मज़हबी इल्म, दुनियादारी जा इल्म उहे सेखारिया। पर जीअं तव्हांखे ॿुधायोसीं त हिन मुल्क में कारीगरी जो रुझान घणो हो, उन जे करे तोड़े हीअ शहज़ादी हुई, पर हिन खे बि उहो साॻियो इल्मु सेखारियो वियो। दर्ज़ को कमु, सिबणु टोपो, मतिलबु इहो सॼो हिन छोकिरीअ खे बाक़ाइदे सेखारियो वियो। हिसाब किताब जो, घोड़े सवारी जो, तलवार हलाइण जो, मर्दनि वारा ऐं औरतुनि वारा, मतिलबु हिन खे बादशाह सभु इल्म सेखारिया। बादशाह जी अकेली धीअ हुई, दादली हुई, हेॾो बादशाह इल्मु हुनखे ॼारायो। ऐं वॾी ॻाल्हि, रब साईं वरी हुनखे सुहिणो बि ॾाढो ठाहियो, सुहिणो बि ॾाढो ठाहियो हुई। रुॻो बादशाह जे करे न, पर हुन में बराबरि हुनखे अलाह ताला हिकिड़ी सूंहं बि अहिड़ी कई जो हिन जो बाक़ाइदे नालो। जॾहिं अची हीअ जवान थी त भर पासे जे बादशाह खे खां हिन जो संग जी घुर कई। ज़ारा बादशाह जी धीअ ई बादशाह ई घुर पिया कनि, आम माण्हू त न पियो करे, थधा सां हई पियो भरे। बादशाह ने घुर कई, पर हिन जे पीउ सभिनी खे जवाबु ॾिनो, छो जो धीउ सां वॾो हिन जो प्यारु हो, घड़ी बि न खाए, पाण खां परे न कंदो। पुट जो औलाद हुयुसि कोन, तंहिंजे करे बादशाह जी ॼण तमन्ना इहा हुई त माना पंहिंजो मां हिनखे वलियत बि बणायां, मूंखां पोइ बादशाही हीअ संभाले। अहिड़ो को वर हिन जे लाइ मिले जेको हिते ई रहे, उन जे करे बादशाह कंहिंसां बि माइटी न पियो करे। हिकिड़े दफ़े मरियम बीमार थी पई, हिन खां वधीक बादशाह जो आराम फिटी वियो। बादशाह हकीम तबीब उन्हनि पंहिंजा वॾा वस कया। बादशाह ॿाहिरि मुल्कनि मां हकीम घुराया, असुल मरण ते वञी पए। पोइ हीअ जॾहिं इन बीमारीअ में ई त हिन हिकिड़ी बासबासी त फिलाणे हंधि जेका गिरजा आहे, मां चाक जे थियसि त उहा जेका गिरजा आहे उहा कंहिं हिकिड़े ॿेट ते ई, मां उन जी ज़ियारत करणु बीठसि जेकॾहिं मां चाक थियसि। माना हिननि जे तर में उन गिरजा जी वॾी अहमियत हुई। माण्हू ज़ियारतुनि लाइ बीठा हुआ परे परे खां। रब जी करणी, हकीमनि जी हिकमत, माउ पीउ जूं दुआऊं, मरियम चाकु थी वई। मरियम जो चाकु थी जीअं जान में सत थियुसि त हिन अवल इरादो इहो कयो, हिन जो पंहिंजो अक़ीदो इहो हुयो त मां इहा जेका बासी आहे उन जे करे मूंखे शफ़ा मिली आहे। हिन पीउ खे चयो त मुंहिंजी बासियल आहे, सो उन जे लाइ उहो जेको गिरजा हुई तव्हांखे ॿुधायोसीं त उहो हिकिड़ी ॿेट ते बंदोबस्तु कर त मां जेको आहे त वञा ज़ियारत ते। बादशाह जो हुकुम थी वियो, हिकिड़ी शाही ॿेड़ी हिन जे लाइ तयारु थी। उन शाही ॿेड़ीअ में हीअ नौकरनि चाकरनि सां गॾु, सरतियुनि सहेलियुनि सां गॾु, ऐं शहर जूं मुअज़्ज़िज़ औरतूं उहे बि हिन सां गॾु निकितियूं। जेॾीमहिल हे उन ॿेट जे वेझो पहुता त हे हुयो ईसाई मुल्क, हे पाण बादशाह या हे सभु हुया ईसाई। मुस्लमाननि जो हिकिड़ो जहाज़ हुतां टपियो, उन हिननि ते हमिलो करे ॾिनो। मुस्लमाननि जो जहाज़ हुयो, उन्हनि हिन ते हमिलो करे ॾिनो।
हिन जे नौकरनि चाकरनि में वेड़ कई, पर हू हथियारनि पहवारनि सां हुया। हुननि हिननि ते कंट्रोल करे छॾियो। हिन जा जेके नौकर चाकर विढ़नि पिया उन्हनि खे मारियो, जहाज़ ते कब्ज़ो कयनि। सभु अमीर कबीर औरतूं बि हिन सां गॾु हुयूं, त माल दौलत ॻह गठा मिसाल उहो बि ॾाढो हुननि खे मिलियो मुस्लमाननि खे, ऐं इहे औरतूं बि हुननि खे हथायूं। पोइ पुराणे ज़माने में इहो ई थींदो हो त जेको जंगी क़ैदी थींदो हो उनखे ग़ुलाम करे खपाईंदा हुआ। पोइ हिन सां गॾु जेके ॿियूं औरतूं बि हुयूं ऐं ख़ुदि मरियम इहा बि क़ैदी थी वई। पोइ हिननि खे वठी ऐं वञी हिननि खपायो। मरियम हिकिड़े अजमी सौदागर हुयो, मरियम खे उन ख़रीद कयो। रब जी रज़ा ते राज़ी रही, बेवस थी पई। छा करे, या त नौकर चाकर गॾु हुअसि, वञे पई, सहेलियूं गॾु हुअसि, या त थी वई वीचारी कनीज़। पोइ हिन अजमीअ जंहिं हिन खे ख़रीद कयो, हीउ अजमी वीचारो बीमार थी पियो, बाक़ाइदे बीमार थियो, कई महीना बीमार हो। उन बीमारी में इन मरियम हुनजी तमामु घणी ख़िदमत कई। कनीज़ त हुयसि, पर हुन सच्चे दिलि सां हुनजी ख़िदमत कई, ऐं उहो चाकु थी वियो। चाकु जो थियो त हुनखे अहसासु थियो त मरियम मूंसां सुठो पर वही आहे, मुंहिंजी वॾी ख़िदमत कई अथई, जेकर इन जो हिन खे मां जेको मूं ते अहसान कयो अथई, न करे हा अहसान कयो अथई, इन जो मां हिन खे बदिलो ॾियां। मरियम खे चई, मरियम मूंखां मूंखे ॿुधाए, तुंहिंजो मूं ते वॾो अहसान कयो आहे, ईअं सम्झ ॼण ज़िंदगी मूंखे तो ॾिनी आहे, हाणे ॿुधाए त मां तोखे छा ॾियां। हुन चयसि त मां तोखे बसि ॿियो कुझु नथी घुरां, कनीज़ आहियां, ज़ाहिर अॼु तो वटि आहां, तोखां पोइ कंहिं ॿिए वटि हूंदसि, तंहिंजे करे जे मूंखां पुछी थो त मूंखे कंहिं अहिड़े माण्हूअ जे हथु खपाए जंहिंखे मां चाहियां, माना मुंहिंजे मर्ज़ी वारे माण्हू जे हथु मूंखे खपाए। हिन चयसि त मुंहिंजो तोसां वाइदो आहे, इहो ईअं सम्झो तुंहिंजो मूं ते हक़ु आहे, मां कसम थो खणां त मां उन ई माण्हू जे हथु तोखे खपाईंदुमि जंहिंखे तूं पाण पसंदि कंदे, तुंहिंजे मर्ज़ीअ सां जेको माण्हू तुंहिंजे मर्ज़ी वारो हूंदो, मां उन जे हथु तोखे खपाईंदुमि। माना ईअं सम्झो तुंहिंजो खपणु तुंहिंजे हथ में ई हूंदो, जंहिंजे ते तुंहिंजी दिलि चवंदी मां उन जे हथु तोखे खपाईंदुमि। हीअ बि ॾाढी ख़ुशि थी, अजमी वटि रहे पई। अजमी बि हिन सां तमामु हाणे सुहिणे तरीक़े सां हले पियो। अजमी मुस्लमान हुयो, हिन जो उन जो इख़लाक़ ऐं इहे शयूं ॾिठियूं त हीअ बि मुस्लमान थी वई। निमाज़ वग़ैरह हर शइ पढ़ियल हुई, थोरो घणो क़ुर शरीफ़, एतिरे क़दुरु जो हिनखे क़ुर शरीफ़ अजमीअ हिफ़्ज़ बि करायो, हदीस ॿियो को इल्मु। पोइ हिनखे वठी आयो सिकंदरिया खपाइण जे लाइ, पर उते हिन सां वाइदो थियलु हुयुसि त खपाईंदुसि तोखे तुंहिंजे मर्ज़ीअ सां। उते हिन नूरदीन खे ॾिठो, हिनखे चई त मूंखे इन जे हथु खपाए, ऐं हिन नूरदीन जे हथु हुनखे खपायो, नूरदीन हिनखे ख़रीद कयो। हे त थियो मरियम जो किसो, त मरियम कीअं उतां निकिती, तूं ही छा, कीअं निकिती, कीअं खपंदी आहे। हाणे हेॾा मरियम जो थी वई क़ैदी, त हिन जो पीउ जेको बादशाह हो उनखे ख़बर पई ॿेड़ी ते हमिलो थियो आहे, सभु क़ैद थी विया। जेको धीउ खे पहिराए कोन पियो, धीउ क़ैदी थी वियसि, अलाए काॾे वई हली, ईअं सम्झ हिन लाइ ॼण क़यामत थी वई। बादशाह जो हुकुम थियो, चारई पासा माण्हू मोकिलियनि, तलाश कयो, जहाज़ रवाना थिया। बादशाह पाण
बादशाह जा शह सवार बहादुर प्यादल माण्हू चइनी तरफ़नि पखिड़िजी विया। ज़मीन ते समुंड ते जी चइनी पासे पखिड़िजी विया। मुस्लमाननि जे एरियनि में विया, मुस्लमाननि जे ॿेटनि ते विया, वञी उते ॻोल्हा कयनि, पर किथां बि हिननि खे खुर पेर न मिलियो, किथां बि हिननि खे पतो न पियो। सभु नेठि चइनी पासनि ॾांहुं माण्हू जेके बि विया ॻोल्हा कंदा कंदा, पर किथां बि हिननि खे ख़बर न पई। हर को मुंहुं भेलो कयूं मायूस थी ऐं हिन जे पीउ वटि मोटियो, अची नाउमेदी जी ख़बर ॿुधाई। पीउ खे ॾाढो ॾुखु थियो, ॾाढो ॾुखु थियुसि। ईअं सम्झ त ॼण सदमो पहुतुसि वॾो। हीउ जेको फरंगी हुयो, काणो बि हुयो, लंगड़ो बि हुयो, इहो हुन बादशाह जो ख़ासि वज़ीर हो, वॾो वज़ीर हो, हद दर्जे जो चालाक हुयो, बादशाह जो बि एतबार वारो। उहो बि ॾिसे पियो बादशाह जी हालति। उन बादशाह खे चयो मूंखे इजाज़त ॾियो त मां मरियम जी ॻोल्हा कयां। बादशाह हिन खे चयो जेके बि मुस्लमान मुल्क आहिनि, छो जो ख़बर पई आहे त हमिलो मुस्लमाननि कयो आहे, जेके बि मुस्लमान मुल्क आहिनि वञी ॻोल्हा कर, भले ॿेड़ो सॼो समुंड सोन जो भरियल ख़र्चु थिए, ख़र्चु कजां, पर मूंखे पंहिंजी धीउ मोटाए। हे निकितो टोटल भर पासे जा जेके बि ॿेट हुया, वॾा वॾा शहर, नंढा नंढा ॻोठ, हिन बि वसम कोन घटायो, पर हिन खे बि किथां मरियम जो सुराग न मिलियो। नेठि रुलंदो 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 अची सिकंदरिया पहुतो, वॾो शहर हुयो। उते हिन खे ख़बर पई त इहा शहज़ादी जंहिंजी ॻोल्हा में निकितो आहियां, इहा काहिरा जो हिकिड़ो आहे नूरदीन, रहे सिकंदरिया में थो, इहा शहज़ादी उन वटि। उन खां पोइ तव्हांखे इहो किसो ॿुधायोसीं जेको रुमाल ज़रिए वञी हुन पतो लॻायो ऐं हिन खे दावत ॾेई ऐं धोखे सां हिन खां ख़रीद कई। हाणे शहज़ादी जो मालिक इहो थी वियो। शहज़ादी रोए पई। वज़ीर काणे वज़ीर चयसि त रोअण पिटण खे छॾ, तूं रोई छो थी, तूं त ख़ुशि थी, तोखे पंहिंजे माउ पीउ वटि मां वठी थो हलां, तुंहिंजो पीउ बादशाह तोखे मां पंहिंजे उन मुल्क वठी थो हलां, तुंहिंजी हुकूमत आहे हुते, तुंहिंजी इज़त थींदी, तुंहिंजो पंहिंजो अबाणो वतन आहे, हिते नौकर ग़ुलाम उन अयाशीअ सां सुकून सां तूं पंहिंजी ज़िंदगी गुज़ारींदीअं। हे बि का ज़िंदगी आहे, ज़िलत जी गुरबत जी ज़िंदगी, हेॾियूं तकलीफ़ूं थो कयूं आहिनि। 1.5 साल थियो आहे, 1.5 साल पाण बि तकलीफ़ुनि में आई आहे ऐं असांखे बि तकलीफ़ुनि में विधो थी। तुंहिंजा माउ पीउ परेशान आहिनि, हेॾो उन्हनि ख़र्चु कयो आहे, एतिरे क़दुरु जो तुंहिंजे पीउ त मूंखे इहो हुकुम ॾिनो हो त जेकॾहिं ॿेड़ो सोन जो भरियल ख़र्चु थिए न त उहो बि ख़र्चु कजां, पर मूंखे पंहिंजी धीउ आणे ॾे। तूं ख़ुशि थी, तूं रोई छो थी? पर हू घणो पियो सम्झाएसि, पर हीअ नाराज़। नेठि एतिरे में हिकिड़ो ग़ुलाम आयो, खच्चर पाए, शहज़ादीअ खे उन ते विहारियो, सुवार कयनि, उन जे मथां रेशम जी हिकिड़ी छटी लॻायनि, उनखे ॾंडियूं जेके हुजनि सोन ऐं चांदीअ जूं हुजनि, फरंगी पाण उन सां गॾु नौकर चाकर उहे बि सुवार हुजनि खचरनि ते। तां त हुतां निकिता, हलंदा हलंदा आया समुंड ते, अची हिकिड़ी ॿेड़ीअ में चढ़िया। ॿेड़ीअ में चढ़िया,
मलाहनि खे हुकुम थियो भाउ लंगर खणो, हलियो ॿेड़ो हलियो, हल हलां हल हलां हल हलां ॿेड़ो मरियम जे पीउ जे मुल्क ॾे रवानो थियो। मरियम हीअं इस्कंदरिया ॾे मुंहुं कयूं ऐं ॾिसे पई वेठी, दिलि ॼण न पई थिए। आस्ते आस्ते ॿेड़ो हलंदो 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 तां त हिन जी नज़रुनि खां इस्कंदरिया ग़ाइबु थी वई। भॼण जी का वाह कान आई, रोई रोई वेही रही। न इन सां नौकर चाकर जेके हुजनि उहे हिन खे विंदराइण जे लाइ हिन सां ॻाल्हाइनि, भोग कनि, पर हीअ कंहिंसां ॻाल्हाई कान। पंहिंजे ख़्यालनि में सॼो रस्ते में हीअ ईअं हुई। हाणे हीअ त वञे पई पंहिंजे मुल्क, हाणे हलूं नूरदीन ॾे। मरियम जो व्यस ईअं सम्झ त हाणे नूरदीन लाइ दुनिया सफ़ा वञी नंढड़ी थी। रोए पियो, पछताए पियो त मूंखां ग़लती थी वई, पंहिंजे हथनि सां पाण कयनि, पंहिंजो ॾोह कोन्हे। जाइ खे ॾिसे पियो, जिथे ॾिसंदो हो त मरियम गॾु हूंदी हुई या कीअं, त उहा जाइ बि हिनखे खाइण पई अचे। सामान ॾिठईं जेके हिनखे परदा ठाहे ॾींदी हुई, सामान ठाहे ॾींदी हुई, जेके कपिड़ा पाईंदी हुई, ॾिसे पियो, मरियम यादि पई अचेसि, रोए पियो। उथियो उथियो घर खे तालो लॻाई, तालो लॻाए ऐं समुंड जे पासे ॾे हलियो। हलंदो हलंदो अची समुंड जे किनारे ते पहुतो जितां जहाज़ रवाना थींदा। आयो, उते बि रोए पियो, मरियम खे नालो वठी सॾे पियो त छा तूं मूं वटि हीअं या मां ख़्वाबु ॾिठो। रोए पियो, सॾ बि करेसि पियो, नाला वठी सॾ पियो करेसि। हीअ जो सॾ पियो वठेसि, सॾ पियो करेसि, नाला वठी ऐं रोए पियो, त हिकिड़ो पोड़ो हुजे उहो ॿेड़ीअ में अंदरि को वेठो, उन जो ॿुधो उहो निकिरी आयो। हिन जे साम्हूं अची हिनखे चई त मूंखे लॻे थो त कल्ह जेका फरंगनि जो हितां जहाज़ वियो आहे, जेका छोकिरी हुई उन में मां सम्झां थो तूं उन लाइ थो रोए। चई त हा मां उन लाइ थो रोआं, बसि मूंखां पाण खां ग़लती थी वई, मूंखां पाण खां थी वई आहे इहा ख़ता, कंहिंजो ॿिए कंहिंजो ॾोह न आहे, बसि वई हली, मां उन जे लाइ रोआं थो। हाणे वई हली। ओड़े चए सभु मां बि ॾिठी, बराबरि जे रोईं थो त रोअणु तुंहिंजो हक़ु आहे, बराबरि उहा अहिड़ी हुई। पोइ चई त हाणे वई हली, हाणे मां कीअं छा कयां। पोइ पोड़ो जहाज़ जो को मालिक हुयो ऐं इतफ़ाक़ अहिड़ो जो हिननि जो जहाज़ बि ओॾं ई वियो पियो। इन में वरी 100 मुस्लमान वापारी हुया, सौदागर हुया उन ॿेड़े में। पोड़े चए सवा हाणे हीअं करे, सब्र कर, परेशान न थी, अलाह कंदो त भलाई थींदी, हर कम में अलाह जी हिकमत हूंदी आहे। बसि हाणे परेशान न थी, जे रब खे मंज़ूर हूंदो न त मां तोखे उन शहर में पहुचाईंदुसि। नूरदीन चएसि कॾहिं निकिरंदव। चई 3 ॾींहं अञा तरस, छो जो मूंसां आहिनि सौदागर, हुननि खे किन जो सामान खपी वियो आहे, किन जो खपण वारो आहे, सो 3 ॾींहं आहे, पोइ अलाह ख़ैरु कंदो त हितां असां निकिरंदासीं। नूरदीन ॾाढो ख़ुशि थियो, पोड़े जा थोरा पियो वञे ॾाढा, बसि हाणे ॼण हिनखे मंज़िल पंहिंजी क़रीब पई नज़र अचे। नूरदीन पोड़े खां मोकिलाए वियो बाज़ारि, खाइण पीअण जो सामान ऐं सफ़र जे लाइ हे कुझु ज़रूरी शयूं वठी साॻियो हिन पोड़े वटि आयो। पोड़े चए भाई छा वठी आयो आहियां। हिन चयो त सफ़र जो कंदासीं त सफ़र जे लाइ सामान वरितो अथमि, ज़रूरत जो सामान।
पोड़े खिली ॾिनो। हिन खे चई बा मां सम्झां, तूं सम्झींदो त को सेर करणु थो वञा, तूं सम्झींदो त को सेर करणु था हलूं, तॾहिं हे सामान वरिता थी। बाबा तोखे ख़बर हुजणु खपे त जिथे तोखे मां वठी थो हलां न, 2 महीननि जो पंधु अथई, 2 महीननि जो पंधु अथई। ऐं उहो बि तॾहिं जो दुआ कर त हवा सही हुजे, हवा सही हुजे। ठरी पोड़े हिन खे चए त मूंखे थोरा पैसा ॾे। पोड़ो हिन खां पैसा वठी वरी पाण बाज़ारि वियो। सफ़ा जेके ज़रूरी शयूं हुयूं उहे वठी आयो, पाणीअ जी बिगड़ी वठी आयो। उहो छा हूंदी आहे, पुराणे ज़माने में जेके हूंदियूं थेलियूं चमड़े जूं, उहा पाणीअ जी बिगड़ी भरियल वठी आयो। छो जो समुंड जो पाणी त पीअण जे लाइक़ु न हूंदो आहे, उहा बि हिन जे लाइ वठी आयो। हाणे नूरदीन घर कोन पियो वञे, नूरदीन हुते जहाज़ में वेही रहियो, पोड़े सां गॾु रही पियो। 3 ॾींहं वेठो हुजे, तव्हां त सभु सौदागर अची विया, सभिनी जेको सामान वरितो हो उहो सामान बि अची जहाज़ में रखियो। जहाज़ तयारु थियो, हलो हलां, ॾींहं राति पे जहाज़ हलियो, ॾींहं राति पे हलियो। हिन जो नसीब मौसम भली, पे जहाज़ हलियो, 51 ॾींहं जहाज़ हलियो। हुन चयोसि 2 महीना लॻंदा, 51 ॾींहं जहाज़ हलियो। क़िस्मत जहाज़ ते फौरन हमिलो करे, जहाज़ ते फौरन हमिलो कयो, जहाज़ ते कब्ज़ो करे आ। हे वेड़ा तक त कोन, हे सभु हुया सौदागर वापारी अमुनारा माण्हू, सो धाड़ियल फिरियनि, धाड़ियल कंट्रोल करे आ। सभु मुसाफ़िर जेके हुया उन मुसाफ़िरनि खे पकिड़े ओ अफ़रनि जा जे बादशाह वटि वठी आया। उहो कोई ईसाई फोरू आहे, उन ई बादशाह वटि, मरियम जो पीउ जेको हुयो उन वटि वठी आया। अची बादशाह जे साम्हूं पेश कयो। नूरदीन बि उन्हनि में। बादशाह हुकुम कयो अथनि सभिनी खे जेल में विझो, ज़िंदान में विझो, क़ैद कयो। हिननि खे कतार कई, क़ैद खाने वठी पिया वञनि त ख़बर पई त हो जहाज़ पहुतो आहे, काणो जंहिं वज़ीर हुयो ऐं मरियम जंहिं में हुई, उहो जहाज़ पहुतो। जहाज़ जीअं किनारे ते पहुतो त वज़ीर बादशाह वटि आयो, अची बादशाह खे ख़ुशख़बरी ॾिनई त साईं मुंहिंजो पंधु साहिबु पियो, तव्हांजे दुआनि सां मां मरियम खे सही सलामत वठी आयो। बादशाह इहो हुकुम थियो, सॼे शहर में ख़ुशियूं थी वयूं, सॼो शहर सिंगारजी वियो। बादशाह पाण अमीर वज़ीर लाव लश्कर सां गॾु समुंड ते धीउ जी आजा करणु, धीउ खे पाण वठणु बादशाह। मरियम जीअं जहाज़ मां लथी त पीउ खणी गले लॻायसि, ॿई मिलिया, रोअनि पिया ख़ुशीअ खां। बादशाह ई हुकुम चयो, घोड़ो आयो, घोड़े ते सुवार करे हिनखे महल में पहुचाइनि। माल सां मिली माउ सां ॻाल्हि कई, पुछियुसि माउ सां ॻाल्हि कई त मुंहिंजी क़िस्मत, मां कनीज़ थियसि, हिकु हंधा ॿिए हंधि खपंदी। सो वॾी ॻाल्हि त मुस्लमान, उतां खपंदी हाणे तव्हां वटि पहुती। मज़हब हर कंहिंखे पंहिंजो प्यारो हूंदो आहे, ऐं वॾी ॻाल्हि त हीअ त बादशाह आज़ादी। माउ हिनजी ईअं सम्झ ढकिरजी वई, हिन बादशाह सां बि ॻाल्हि कई। हाणे बादशाह जी बि उते बादशाही त कान्हे, वस त कोन हो, बादशाह बि सफ़ाई विसामी वियो। बादशाह पंहिंजे अमीरनि वज़ीरनि सां ॻाल्हि कई। उन्हनि चयसि त बादशाह सलामत, हाणे इहा ॻाल्हि, असुलु ॻाल्हि इहा आहे त हीअ मुस्लमान वटि रही हीअं सम्झणु हाणे थी वई आहे पलीत।
हाणे हिन खे कबो पाक। पाक तॾहिं थींदी जो मुस्लमाननि हिन खे पलीत कयो आहे। 100 मुस्लमाननि जूं मुंडियूं चट थियनि, 100 मुस्लमान मरनि, ईअं सम्झ तुंहिंजे हुकुम सां, त पोइ इहा पाक थी। बादशाह खे यादि अची वियो त बड़ा मुस्लमान क़ैदी आया हुआ जिन खे मां क़ैद करायो। बादशाह हुकुम ॾिनो त क़ैदी सभु हाज़िर कयो दरबार में। नूरदीन समेत सभु क़ैदी कतार करे अची बीठा। बादशाह हुकुम थियो जलाद खे त हिननि जूं मुंडियूं चट कंदा। सभ खां पहिरियों हुन ॿुढड़े मलाह वीचारे जी मुंडी चट थी। हिकिड़ो हिकिड़ो करे पोइ जेके वीचारा सौदागर हुआ उन्हनि सभिनी जी हिकु हिकु थी मुंडी चट थी निकिरी। क़तल थींदे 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 वञी नूरदीन आख़िरी बचियो। नूरदीन आख़िरी बचियो। नूरदीन खे कढनि ॿाहिरि। जेका अॾी हुई जंहिं ते कंधु हेठि करे ऐं हुनखे जलाद तलवार सां सर कटींदो आहे, हिन खे वठी उते बीहारियनि अॾीअ ते, कंधु हेठि करायो। जलाद वेझो आयो। जलाद तलवार कढी। जलाद तलवार कढी ऐं तलवार अञा जीअं उभी कई त ईअं ओचितो हिकिड़ी पोढ़ी औरत दरबार में आई। बादशाह खे चई बादशाह सलामत हिन जो ॻाल्हायो ऐं ओचितो आई त जलाद बि इहो सभिनी जो ख़्यालु उॾे थी। चई बादशाह सलामत तव्हांखे यादि हुजणु खपे तव्हांजी धीअ लापता हुई, तव्हां बासा बासी त जे मरियम ख़ुदा जे अमर सां वापसि आई त मां हर गिरजा जी हर चर्च जी ख़िदमत जे लाइ 5 मुस्लमान क़ैदी ॾींदुसि जेके गिरजा जी ख़िदमत कंदा। छो जो मुस्लमाननि हुनखे अॻुवा कयो हो, तंहिंजे करे तव्हां वाइदो कयो हो त हर चर्च जे लाइ मां 5 क़ैदी मुस्लमान ॾींदुसि। सो हाणे तव्हांजी धीउ आई आहे, पंहिंजो वाइदो पूरो कयो, पंहिंजी बास पूरी कयो। बादशाह खे यादि अची वियो बराबरि मां बास बासी। हिन खे चईंदा हाणे मूंखे मसीह जो कसम आहे, बराबरि मूं वटि क़ैदी हुया, पर उहे बि मां कंहिं ॿिए हिसाब में क़तलु कराए छॾिया धीउ जे करे। ऐं हीअ बास बि बासी आहे, पर इहो आहे तूं आई आहे, बचियो आहे हिकिड़ो क़ैदी। सवेल अची हा त क़ैदी जा